जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हल्दी के कार्यक्रम ह चालू हो गे। तो संगवारी हो, हाथ पकड़ के मोर मौसी के माँ ह लेगत हे। तो संगवारी हो, कुंवासा मन ह एती मड़वा गड़ियात ले पानी प्यास मर गे, तो पानी पियत हे। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम हरे, त एकदम ज्यादा सीधा घाम परत हे संगवारी हो, काबर कि कोठार में मड़वा गड़े हे, त अभी गड़ियात हे संगवारी हो, आधा गड़ियाए हे मड़वा ला अभी। वो भी से संगवारी हो, हल्दी लगाए के टाइम ह हो गे रहिस हे, त हल्दी लगाए के चालू कर डरे रहिस हे। त एती मौसी भी मन आए हे, हल्दी लगावत हवे, त सब झन लगात हे संगवारी हो। त संगवारी हो, अभी भी हल्दी चढ़ाते हे, काबर कि संगवारी हो, पाँच झन मिला के ही चढ़ाथे हल्दी। त अभी भी मौसी मन चढ़ात हे। अउ संगवारी हो, चेहरा कितना मस्त ग्लो दिखथे संगवारी हो, हल्दी लगाए के बाद देखो कितना सुंदर लगत हवे। त संगवारी हो, एके दिन भर तो हल्दी चढ़थे, ओखर वजह से बार बार चढ़ाए जाथे संगवारी हो। हमर में अउ काखर में कैसे कैसे होथे संगवारी हो, कमेंट करके बताहू। त संगवारी हो, अब हमू मन ह चढ़ाना हे अब हल्दी करके, हमू मन ह कलसा कुड़ी पकड़ के आत हन संगवारी हो। अउ पीछे में मोर बुआ ह लल्ली ला पकड़ के लावत हवे। त संगवारी हो, हमरो मन ह अब हल्दी चढ़ेंगे। संगवारी हो, बहुत टाइम हो गे रहिस हे, चढ़ाए नइ रहेन, त हमू मन पहली अभी चढ़ात हन संगवारी हो। सबसे पहली संगवारी हो बुआ चढ़ात हे, अउ ओखर बाद संगवारी हो दीदी मन भी चढ़ाही। दीदी मन चढ़ाए के बाद संगवारी हो मैं भी चढ़ाहूँ। संगवारी हो, दीदी ह अभी आरती करत हे अउ चाउर टिकत हे संगवारी हो। त संगवारी हो, देखो चेहरा कितना मस्त लगत हवे, ग्लो लगत हे संगवारी हो। अउ एती दीदी ह आ गे संगवारी हो हल्दी चुपराए बर, लेकिन संगवारी हो चुपराए के बाद एकदम ज्यादा अजीब टाइप से थोड़ा जलन होथे संगवारी हो, ज्यादा नहीं लेकिन थोड़ा से होथे संगवारी हो जलन टाइप से। अउ मैं तो गुलाब जल मिला रहे संगवारी हो, ओखर बाद भी होथे। सब बोलथे कि गुलाब जल नहीं मिलाए रहो तेखर वजह से होत हे करके, लेकिन मिलाए रहे संगवारी हो, ओकर बाद भी हमर मन में लगा हन त होइस हे संगवारी हो, सब उती उती सब लगाथे, हल्दी खेलथे त। अउ एती बर संगवारी हो देखो लल्ली कैसे मुस्कुरावत हवे। अब मैं भी एती आ गे हरों संगवारी हो हल्दी चढ़ाए बर। त संगवारी हो, हमर में चार झन भर रहे हन, त मोला डबल चढ़ाए ल बोलिस हे दीदी मन ह, तेखर वजह से मैं ह अउ चढ़ाए हंव संगवारी हो। अउ मामी देखो संगवारी हो कितना मुस्कुरावत हवे कि वीडियो बनात हे करके। अब संगवारी हो चढ़ाए रहेन, ओकर बाद अब लेगत हन अंदर। त संगवारी हो, अंदर लेगे के बाद तुरंत हल्दी चढ़ाए बर फिर लाना हे, काबर कि संगवारी हो हल्दी तो बस एक ही दिन के लगथे, तेखर वजह से बार बार चढ़ाए लगथे संगवारी हो। त दीदी मन ह देखो संगवारी हो हाथ पैर में चुपरत हवे, ओकर गाल में भी चुपरत हे संगवारी हो, कतना देखो, लेकिन एकदम चपचप ले चिपक गे अइसे लगथे संगवारी हो हल्दी ह। त देखो संगवारी हो, दीदी मन ही चुपरत हे, मोला बोलिस हे संगवारी हो, लेकिन नहीं दीदी तुमन चुपरो, मोर सन नहीं जमे करके मैं ह नहीं चुपरे हूँ। अउ मैं कुछ कुछ करत रहूँ संगवारी हो ती। त संगवारी हो अभी, त संगवारी हो, आप मन कमेंट करहू कि पीछे में तो मम्मी काबर नहीं बैठे हे करके। त संगवारी हो, माँ भी बैठथे एती आगे वीडियो में देखो, काबर कि संगवारी हो मामी भी बैठे रहिस हे अउ वो ह मउर सोंपही संगवारी, ओखर वजह से ओला भी अचरा दे के बैठारे रहिस। त संगवारी हो, हमू मन एती बर माटी में छावत हवन मड़वा के तीर ला। त संगवारी हो, कैमरामैन भैया ह हल्दी ला ऐसे हाथ में कर किहिस हे, त लल्ली ह हाथ में गंजी के हल्दी ला संगवारी हो हाथ में ऐसे करत हे, काबर कि संगवारी हो वीडियो शूट करना रहिस हे कैमरामैन भैया ला, ओखर वजह से। त संगवारी एती फोटो शूट भी होवत रहिस हे। तहान संगवारी हो फिर मोर मौसी के अउ हल्दी लगाए बर निकालत हवे। त अभी संगवारी हो पूरा आज के व्लॉग में पूरा हल्दी हल्दी वाला ही दिखही संगवारी हो। त संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में बहुत मजा आने वाला है। तो संगवारी सब्सक्राइब नहीं करो तो सब्सक्राइब करके रख लो। संगवारी हो एती बर फिर से अब हल्दी चढ़े बर आ गे, त चावल ल संगवारी हो वो पीढ़ी बोलथे, ओमे डालत हावे। मैं भी अच्छा से नहीं जानों का बोलथे, इसी बोलथे, इसे लगथे। संगवारी हो कमेंट मत करहू कि टीपा कैसे अइसने हावे करके। ओला संगवारी हो सजाही, अभी सजाए नहीं है, काबर कि बिहनिया के बेरा हरे संगवारी हो, तेखर वजह से हल्दी के कार्यक्रम ल करत हे। त संगवारी हो, आजकल तो हल्दी के बर साड़ी पिंवरा कलर के लाथे, आगू तो संगवारी व्हाइट कलर के साड़ी लाए, अउ मोर शादी में खुद संगवारी व्हाइट कलर के ही साड़ी लाए रहिस हे। अब संगवारी हो मस्त पिंवरा कलर के लाथे। ओखर बाद संगवारी हो हाथ पैर में भी हल्दी चुपरथे अउ चेहरा में भी चुपरथे संगवारी हो हल्दी, तभे अच्छा दिखथे। अउ कलसा कुड़ी भी मन ह रेडीमेड हो गे संगवारी हो सजे सुजाए वाला, त पूरा मस्त सजे सुजाए वाला लाए हे संगवारी हो नानी ह। अउ संगवारी हो आगू ऐसे रहाय कि कलसा कुड़ी जो लाए तेमे पहली गोबर ला से छावे, ओखर बाद संगवारी हो चावल ला कलर करके ओला सजाए संगवारी हो। अउ आजकल ऐसे हो गए हे कि रेडीमेड के जमाना हो गए संगवारी हो, हर चीज रेडीमेड में मिल जाथे, ओखर वजह से वही उपयोग करथे संगवारी हो। अउ कइसे दिखत हे संगवारी हो हल्दी वाला लुक में, कमेंट करके जरूर बताहू। संगवारी हो, आजकल तो फोटोशूट बहुत ज़्यादा जरूरी हे, तेखर वजह से फोटोशूट होत रहिथे, तेखर वजह से टाइम हो जाथे संगवारी हो। तो संगवारी हो, इति बर माँ मन ह दोनों हाथ ला पकड़ ले हे मोर मौसी के अउ लगात हे संगवारी हो। अब हल्दी के कार्यक्रम हो गे। अब देखो संगवारी हो, लास्ट में खुद अपने हाथ से हल्दी लगावत हावे मोर मौसी ह। तो संगवारी हो, ओखर बाद सब ह अपन अपन ले हल्दी खेलत हावे। अउ इति बर तो देखो संगवारी हो, कतना लगात हे छोटे मामी ह सबके में। अउ संगवारी हो, दो जगह होत हे शादी ह, एक ही घर में दो जगह। त संगवारी हो, इति नहीं आ सकन ना उति नहीं जा सकन, ऐसे हो गे संगवारी हो। वीडियो कैसे लगिस संगवारी, कमेंट करके जरूर बताहू। जय।